मेरे प्यारे देशवासियो, नमस्कार। मन की बात यानी देशै दे सांझे जतनें दी गल्ल, देशै दियें उपलब्धियें दी गल्ल, जन-जन दी समर्थ दी गल्ल। मन की बात यानी देशै दे युवा सुखने, देशै दे नागरिकें दियें आसें तांह्गें दी गल्ल। में पूरे म्हीनै मन की बात दा इंतजार करदा रौह्न्नां, तां जे तुं'दे कन्नै सिद्धी गल्लबात करी सकां। किन्ने गै सारे संदेश, किन्ने गै मैसेज। मेरी पूरी कोशश रौंह्दी ऐ जे मते शा मते संदेशें गी पढ़ां, तुं'दे सुझाएं पर मंथन करां। साथियो, अज्ज बड़ा गै खास ध्याड़ा ऐ। अज्ज एनसीसी दिवस ऐ। एनसीसी दा नांऽ सामनै औंदे गै असेंगी स्कूल, कालेज दे दिन चेतै आई जंदे न। में आपूं बी एनसीसी कैडेट रेह् दा आं। इस करियै पूरे विश्वास दे कन्नै आखी सकनां जे एह्दे शा मिले दा अनुभव मेरे लेई अनमुल्ला ऐ। एनसीसी युवाएं च अनुशासन, नेतृत्व ते सेवा दी भावना पैदा करदी ऐ। तुसें अपने आलै-दुआलै दिक्खेआ होग, जेल्लै बी कुतै कोई आपदा औंदी ऐ, भामें हाड़ दे हालात होन, कुतै भूचाल आए दा होऐ, कोई हादसा होए दा होऐ, उत्थै मदाद करने लेई एनसीसी दे कैडेट पक्क गै मौजूद होई जंदे न। अज्ज देशै च एनसीसी गी मजबूत करने आस्तै लगातार कम्म होआ करदा ऐ। 2014 च तकरीबन 14 लक्ख युवा एनसीसी कन्नै जुड़े दे हे। हून 2024 च 20 लक्ख शा मते युवा एनसीसी कन्नै जुड़े दे न। पैह्ले दे मकाबले 5000 होर नमें स्कूल कालजें च हून एनसीसी दी सुविधा होई गेई ऐ। ते सभनें शा बड्डी गल्ल, पैह्ले एनसीसी च गर्ल्स कैडेटें दी गिनतरी तकरीबन 25 फीसद दे आलै-दुआलै होंदी ही। हून एनसीसी च गर्ल्स कैडेटें दी गिनतरी करीब-करीब 40 फीसद होई गेई ऐ। बन्नै कश रौह्ने आह्ले युवाएं गी मते शा मता एनसीसी कन्नै जोड़ने दा अभियान बी लगातार जारी ऐ। में युवाएं गी गुजारिश करङ जे मती शा मती गिनतरी च एनसीसी कन्नै जुड़न। तुस दिक्खेओ, तुस कुसै बी कैरियर च जाओ, एनसीसी कन्नै तुं'दे व्यक्तित्व निर्माण च बड़ी मदाद मिलग। साथियो, विकसित भारत दे निर्माण च युवाएं दा रोल बड़ा बड्डा ऐ। युवा मन जेल्लै इकजुट होइयै देशै दी अग्गें दी जातरा लेई मंथन करदे न, चिंतन करदे न, तां पक्क गै एह्दे ठोस रस्ते निकलदे न। तुस जानदे ओ, 12 जनवरी गी स्वामी विवेकानंद जी हुंदी जयंती पर देश युवा दिवस मनांदा ऐ। अगले ब'रै स्वामी विवेकानंद जी हुंदी 162वीं जयंती ऐ। इस बारी इसी मते खास तरीके कन्नै मनाया जाग। इस मौके पर 11-12 जनवरी गी दिल्ली दे भारत मंडपम च युवा विचारें दा महाकुंभ होन जा'रदा ऐ ते इस पैह्ल दा नांऽ ऐ विकसित भारत यंग लीडर्स डायलाग। भारत भरै थमां करोड़ें बद्धे युवा एह्दे च हिस्सा लैङन। ग्रां, ब्लाक, जिले, राज्य ते उत्थुआं निकलियै चुने गेदे ऐसे 2000 युवा भारत मंडपम च विकसित भारत यंग लीडर्स डायलाग लेई जुटङन। तुसेंगी चेता होग, में लाल किले दी प्राचीर परा ऐसे युवाएं गी राजनीति च औने दा आह्वान कीता ऐ, जिं'दे परोआर दा कोई बी व्यक्ति ते पूरे परोआर दी राजनीतिक पृष्ठभूमि नेईं ऐ। ऐसे 1 लक्ख युवाएं गी, नमें युवाएं गी राजनीति कन्नै जोड़ने आस्तै देशै च केईं चाल्ली दे खास अभियान चलङन। विकसित भारत यंग लीडर्स डायलाग बी ऐसा गै इक जतन ऐ। एह्दे च देश ते विदेश थमां माहिर औङन, नेकां राश्ट्री ते अंतर्राश्ट्री हस्तियां बी रौह्ङन। में बी एह्दे च मते शा मते समें मजूद रौह्गा। युवाएं गी सिद्धे साढ़े सामनै अपने विचारें गी रक्खने दा मौका मिलग। देश इ'नें विचारें गी कि'यां अग्गें लेइयै जाई सकदा ऐ, कि'यां इक ठोस रूपरेखा बनी सकदी ऐ, एह्दा इक ब्लूप्रिंट त्यार कीता जाग, तां तुस बी त्यार होई जाओ, जेह्ड़े भारत दे भविक्ख दा निर्माण करने आह्ले न, जेह्ड़े देसै दी भविक्ख दी पीढ़ी न, उं'दे लेई एह् बड़ा बड्डा मौका आवा करदा ऐ। आओ, मिलियै देश बनाचै, देशै गी विकसित बनाचै। मेरे प्यारे देशवासियो, मन की बात च अस अक्सर ऐसे युवाएं दी चर्चा करने आं जेह्ड़े निस्वार्थ भावना कन्नै समाज लेई कम्म करा करदे न। ऐसे किन्ने गै युवा न जेह्ड़े लोकें दियें निक्की-निक्की समस्याएं दा हल कड्ढने च जुटे दे न। अस अपने आलै-दुआलै दिखचै तां किन्ने गै लोक नजरी आई जंदे न जि'नेंगी कुसै ना कुसै चाल्ली दी मदाद लोड़चदी ऐ, कोई जानकारी लोड़चदी ऐ। मिगी एह् जानियै खरा लग्गा जे किश युवाएं समूह बनाइयै इस किस्मै दी गल्ल गी बी एड्रेस कीता ऐ। जि'यां लखनऊ दे रौह्ने आह्ले वीरेंद्र न। ओह् बजुर्गें गी डिजिटल जीवन प्रमाण पत्र दे कम्मै च मदाद करदे न। तुस जानदे ओ जे नियमें दे मुजब सभनें पैंशनरें गी ब'रे च इक बारी जीवन प्रमाण पत्र जमा कराना होंदा ऐ। 2014 तक्कर एह्दी प्रक्रिया एह् ही जे इसी बैंकै च जाइयै बजुर्ग गी आपूं जमा कराना पौंदा हा। तुस कल्पना करी सकदे ओ जे एह्दे नै साढ़े बजुर्गें गी किन्नी असुविधा होंदी ही। हून एह् व्यवस्था बदली गेदी ऐ। हून डिजिटल जीवन प्रमाण पत्र देने कन्नै चीजां बड़ियां सौखी होई गेदियां न। बजुर्गें गी बैंक निं जाना पौंदा। बजुर्गें गी टैक्नालजी दी वजह करी कोई दिक्कत नेईं आवै, एह्दे च वीरेंद्र हुंदे जनेह् युवाएं दी बड्डी भूमिका ऐ। ओह् अपने इलाके दे बजुर्गें गी एह्दे बारै जागरूक करदे रौंह्दे न। इन्ना गै नेईं, ओह् बजुर्गें गी टैक सेवी बी बना करदे न। नेह् गै जतनें कन्नै अज्ज डिजिटल जीवन प्रमाण पत्र हासल करने आह्लें दी गिनतरी 80 लक्ख दे आंकड़े गी पार करी गेदी ऐ। इं'दे चा 2 लक्ख शा मते ऐसे बजुर्ग न जिं'दी उमर 80 दे बी पार होई गेदी ऐ। साथियो, केईं शैह्रें च युवा बजुर्गें गी डिजिटल क्रांति च भागीदार बनाने आस्तै बी अग्गें आवा करदे न। भोपाल दे महेश होरें अपने म्हल्ले दे केई बजुर्गें गी मोबाइल दे राहें भुगतान करना सखाया ऐ। इ'नें बजुर्गें कश स्मार्टफोन ते ऐ हा, पर ओह्दा स्हेई इस्तेमाल दस्सने आह्ला कोई नेईं हा। बजुर्गें गी डिजिटल अरेस्ट दे खतरे थमां बचाने आस्तै बी युवा अग्गें आए न। अहमदाबाद दे राजीव लोकें गी डिजिटल अरेस्ट दे खतरे थमां आगाह करदे न। में मन की बात दे पिछले एपिसोड च डिजिटल अरेस्ट दी चर्चा कीती ही। इस चाल्ली दे अपराध दे सभनें शा मते शकार बजुर्ग गै बनदे न। नेह् च साढ़ी जिम्मेदारी ऐ जे अस उ'नेंगी जागरूक बनाचै ते साइबर धोखाधड़ी थमां बचने च मदाद करचै। असेंगी बार-बार लोकें गी समझाना होग जे डिजिटल अरेस्ट नांऽ दा सरकार च कोई बी प्रावधान नेईं ऐ। एह् सरासर झूठ लोकें गी फसाने दा इक षड्यंत्र ऐ। मिगी खुशी ऐ जे साढ़े युवा साथी इस कम्मै च पूरी संवेदनशीलता कन्नै हिस्सा लै करदे न ते दूएं गी बी प्रेरित करा करदे न। मेरे प्यारे देशवासियो, अज्जकल बच्चें दी पढ़ाई गी लेइयै केईं चाल्ली दे प्रयोग होआ करदे न। कोशश इ'यै ऐ जे साढ़े बच्चें च रचनात्मकता होर बधै, कताबें लेई उं'दे अंदर प्यार होर बधै। आखदे बी हैन, कताबां इंसान दियां सभनें शा खरी दोस्त होंदियां न। ते हून इस दोस्ती गी मजबूत करने लेई लाइब्रेरी कोला मती शैल थाह्र होर केह्ड़ी होग? में चेन्नई दी इक मिसाल तुं'दे कन्नै सांझी करना चाह्न्नां। इत्थें बच्चें आस्तै इक ऐसी लाइब्रेरी त्यार कीती गेई ऐ, जेह्ड़ी रचनात्मकता ते सिक्खने दा गढ़ बनी गेदी ऐ। इसी प्रकृत अरिवगम दे नांऽ कन्नै जानेआ जंदा ऐ। इस लाइब्रेरी दा विचार टैक्नालजी दी दुनिया कन्नै जुड़े दे श्रीराम गोपालन जी हुंदी देन ऐ। विदेश च अपने कम्म दे दौरान ओह् आधुनिक टैक्नालजी दी दुनिया कन्नै जुड़े दे रेह्, पर ओह् बच्चें च पढ़ने ते सिक्खने दी आदत विकसित करने दे बारे च बी सोचदे रेह्। भारत परतोइयै उ'नें प्रकृत अरिवगम गी त्यार कीता। एह्दे च 3000 शा मतियां कताबां न, जि'नेंगी पढ़ने आस्तै बच्चें च होड़ लग्गी दी रौंह्दी ऐ। कताबें दे अलावा इस लाइब्रेरी च होने आह्ली केई किस्में दियां गतिविधियां बी बच्चें गी पसंद औंदियां न। क्हानी सनाने दे सत्र होन, कला सरबंधी कार्यशालां होन, यादाश्त दियां सिखलाई क्लासां, रोबोटिक्स दे पाठ जां फ्ही सार्वजनिक तौर पर बोलने दी कला, इत्थै हर कुसै लेई किश ना किश पक्क गै ऐ जेह्ड़ा उ'नेंगी पसंद औंदा ऐ। साथियो, हैदराबाद च फूड फॉर थॉट फाउंडेशन ने बी केईं शानदार लाइब्रेरियां बनाइयां न। इं'दी बी कोशश इ'यै ऐ जे बच्चें गी मते शा मते विशें पर ठोस जानकारी दे कन्नै पढ़ने आस्तै कताबां मिलन। बिहार च गोपालगंज दे प्रयोग लाइब्रेरी दी चर्चा ते आले-दुआले दे केईं शैह्रें च होन लगी पेदी ऐ। इस लाइब्रेरी थमां तकरीबन 12 ग्राएं दे युवाएं गी कताबां पढ़ने दी सुविधा मिलन लगी पेदी ऐ। कन्नै गै एह् लाइब्रेरी पढ़ाई च मदाद करने आह्ली दूई जरूरी सुविधा बी उपलब्ध करोआ करदी ऐ। किश लाइब्रेरियां ते ऐसियां न जेह्ड़ियां मकाबलेबाजी आह्ले मतेहानें दी त्यारी च विद्यार्थियें दे बड़े कम्म आवै करदियां न। एह् दिक्खना वाकई सुखद ऐ जे समाज गी सशक्त बनाने च अज्ज लाइब्रेरी दा बेहतरीन इस्तेमाल होआ करदा ऐ। तुस बी कताबें कन्नै दोस्ती बधाओ ते दिक्खो कि'यां तुं'दे जीवन च बदलाव औंदा ऐ। मेरे प्यारे देशवासियो, परसों रातीं गै में दक्खन अमरीका दे देश ग्याना थमां परतोएआ आं। भारत थमां ज्हारां किलोमीटर दूर ग्याना च बी इक मिनी भारत बसदा ऐ। अज्जै थमां लगभग 180 ब'रे पैह्लै ग्याना च भारत दे लोकें गी खेतरें च मजूरी आस्तै, दूए कम्में आस्तै लेता गेआ हा। अज्ज ग्याना च भारती मूल दे लोक राजनीति, बपार, शिक्षा ते संस्कृति दे हर खेतर च ग्याना दी अगुवाई करा करदे न। ग्याना दे राष्ट्रपति डाक्टर इरफान अली बी भारती मूल दे न, जेह्ड़े अपनी भारती विरासत पर गर्व करदे न। जेल्लै में ग्याना च हा, उसलै मेरे मनै च इक विचार आया हा, जेह्ड़ा में मन की बात च तुं'दे कन्नै सांझा करा करना। ग्याना आह्ला लेखा गै दुनिया दे दर्जनें बद्धे मुल्खें च लक्खें दी गिनतरी च भारती न। द्हाकें पैह्लै दी, 200-300 ब'रे पैह्लै दी उं'दे पूर्वजें दियां अपनियां क्हानियां न। क्या तुस ऐसी क्हानियें गी तुप्पी सकदे ओ जे किस चाल्ली भारती प्रवासियें बक्खरे-बक्खरे मुल्खें च अपनी पंछान बनाई? कि'यां उ'नें उत्थूं दी अजादी दी लड़ाई दे अंदर हिस्सा लैता? कि'यां उ'नें अपनी भारती विरासत गी जिंदा रक्खेआ? में चाह्न्नां जे तुस ऐसी सच्ची क्हानियें गी तुप्पो ते मेरे कन्नै सांझी करो। तुस इ'नें क्हानियें गी नमो ऐप पर जां माई गोव पर #IndianDiasporaStories दे कन्नै बी सांझा करी सकदे ओ। साथियो, तुसें गी ओमान च चला करदा इक असाधारण प्रोजैक्ट बी बड़ा दिलचस्प लग्गोग। नेकां भारती परोआर केईं सदियें थमां ओमान च र'वा करदे न। इं'दे चा मते सारे गुजरात दे कच्छ थमां जाइयै बस्से दे न। इ'नें लोकें बपार दे म्हत्तवपूर्ण राबते त्यार कीते हे। अज्ज बी उं'दे कोल ओमानी नागरिकता ऐ, पर भारतीयता उं'दी रग-रग च बस्सी दी ऐ। ओमान च भारती दूतावास ते नैशनल आर्काइव्स ऑफ इंडिया दे सैह्योग कन्नै इक टीम ने इ'नें परोआरें दे इतिहास गी संरक्षत करने दा कम्म शुरू कीता ऐ। इस अभियान दे तैह्त हुनै तक्कर ज्हारां दस्तावेज जुटाए जाई चुके दे न। इं'दे च डायरी, अकाउंट बुक, लैजर्स, चिट्ठियां ते टैलीग्राम शामल न। इं'दे चा किश दस्तावेज ते सन् 1838 दे बी हैन। एह् दस्तावेज भावनाएं कन्नै भरोचे दे न। ब'रें पैह्लै जिसलै ओह् ओमान पुज्जे तां उ'नें किस चाल्ली दी जिंदगी गुजारी, किस चाल्ली दे सुख-दुख दा सामना कीता ते ओमान दे लोकें दे कन्नै उं'दे सरबंध कि'यां अग्गै बधे, एह् सब किश इ'नें दस्तावेजें दा हिस्सा ऐ। ओरल हिस्ट्री प्रोजैक्ट एह् बी इस मिशन दा इक म्हत्तवपूर्ण आधार ऐ। इस मिशन च उत्थूं दे वरिष्ठ लोकें अपने तजर्बे सांझे कीते न। लोकें उत्थै अपने रैह्न-सैह्न कन्नै जुड़ी दियें गल्लें गी विस्तार कन्नै दस्सेआ ऐ। साथियो, ऐसा गै इक ओरल हिस्ट्री प्रोजैक्ट भारत च बी होआ करदा ऐ। इस प्रोजैक्ट दे तैह्त इतिहास प्रेमी देशै दी बंड दे समें च पीड़तें दे तजर्बें दा संग्रैह् करा करदे न। हून देशै च ऐसे लोकें दी गिनतरी घट्ट गै बची दी ऐ जि'नें बंड दी तकलीफ गी दिक्खेआ ऐ। ऐसे च एह् कोशश होर मती म्हत्तवपूर्ण होई गेई ऐ। साथियो, जेह्ड़ा मुल्ख, जेह्ड़ा इलाका अपने इतिहास गी सांभियै रखदा ऐ, ओह्दा भविक्ख बी सुरक्षत रौंह्दा ऐ। इस्सै सोच दे कन्नै इक कोशश होई ऐ, जेह्दे च ग्राएं दे इतिहास गी संजोने आह्ली इक डायरैक्टरी बनाई ऐ। समुंदरी यात्रा दी भारत दी पुरातन समर्थ कन्नै जुड़े दे सबूतें गी सुरक्षत करने दा बी अभियान देशै च चला करदा ऐ। इस्सै कड़ी च लोथल च इक बड़ा बड्डा अजैब घर बी बनाया जा करदा ऐ। एह्दे अलावा तुं'दे संज्ञान च कोई पांडुलिपि होऐ, कोई ऐतिहासिक दस्तावेज होऐ, कोई हत्थै कन्नै लिखी दी प्रति होऐ, तां उस्सी बी तुस नेशनल आर्काइव्स ऑफ इंडिया दी मदाद कन्नै सहेजी सकदे ओ। साथियो, मिगी स्लोवाकिया च होआ करदे ऐसे गै इक होर जतन दे बारे च पता लग्गा ऐ, जेह्ड़ा साढ़ी संस्कृति गी सुरक्षित करने ते उस्सी अग्गें बधाने कन्नै जुड़े दा ऐ। इत्थें पैह्ली बारी स्लोवाक भाशा च साढ़े उपनिषदें दा अनुवाद कीता गेआ ऐ। इ'नें जतनें कन्नै भारती संस्कृति दे वैश्विक असर दा बी पता लगदा ऐ। असें सभनें लेई एह् गर्व दी गल्ल ऐ जे दुनिया भरै च ऐसे करोड़ां बद्धे लोक न जिं'दे दिलै च भारत बसदा ऐ। मेरे प्यारे देशवासियो, हून में तुं'दे कन्नै देशै दी इक ऐसी उपलब्धि सांझी करना चाह्न्नां जिसी सुनियै तुसेंगी खुशी बी होग ते गौरव बी होग, ते जेकर तुसें नेईं कीता ऐ तां शायद पछतावा बी होग। किश म्हीने पैह्लै असें 'एक पेड़ मां के नाम' अभियान शुरू कीता हा। इस अभियान च मुल्ख भरै दे लोकें बड़े जोश कन्नै हिस्सा लैता। मिगी एह् दसदे होई बड़ी खुशी होआ करदी ऐ जे इस अभियान नै 100 करोड़ रुक्ख लाने दी अहम पड़ांऽ पार करी लैती ऐ। 100 करोड़ रुक्ख, ओह् बी छड़े 5 म्हीनें च। एह् साढ़े देशवासियें दे अनथक जतनें कन्नै गै मुमकिन होआ ऐ। एह्दे कन्नै जुड़ी दी इक होर गल्ल जानियै तुसेंगी गर्व होग। 'एक पेड़ मां के नाम' अभियान हून दुनिया दे दूए मुल्खें च बी फैला करदा ऐ। जेल्लै में गयाना च हा, तां उत्थें बी इस अभियान दा गवाह बनेआ। उत्थें मेरे कन्नै गयाना दे राष्ट्रपति डाक्टर इरफान अली, उं'दी घरै-आह्ली दी माता जी ते परोआर दे बाकी दे सदस्य 'एक पेड़ मां के नाम' अभियान च शामल होए। साथियो, देशै दे बक्ख-बक्ख हिस्सें च एह् अभियान लगातार चलै करदा ऐ। मध्य प्रदेश दे इंदौर च 'एक पेड़ मां के नाम' अभियान दे तैह्त रुक्ख लाने दा रिकार्ड बनेआ ऐ। इत्थें 24 घैंटे च 12 लक्ख कोला मते रुक्ख लाए गे। इस अभियान दी वजह करी इंदौर दी रेवती हिल्स दे बंजर इलाके हून हरे-भरे जोन च बदली जाङन। राजस्थान दे जैसलमेर च इस अभियान दे राहें इक अनोखा रिकार्ड बनेआ। इत्थें महिलाएं दी इक टीमै 1 घैंटे च 25,000 रुक्ख-बूह्टे लाए। माताएं मां दे नांऽ रुक्ख लाया ते दूएं गी बी प्रेरित कीता। इत्थें इक्कै थाह्रै पर 5000 शा मते लोकें मिलियै रुक्ख-बूह्टे लाए। एह् बी अपने आपै च इक रिकार्ड ऐ। 'एक पेड़ मां के नाम' अभियान दे तैह्त केईं समाजी संस्थां मकामी जरूरतें दे स्हाब कन्नै रुक्ख-बूह्टे ला करदियां न। उं'दी कोशश ऐ जे जित्थै रुक्ख-बूह्टे लाए जान, उत्थै पर्यावरण दे अनुकूल पूरा इकोसिस्टम विकसित होऐ। इस करियै एह् संस्थां कुतै औषधि बूह्टे ला करदियां न, तां कुतै चिड़ियें दा बसेरा बनाने आस्तै रुक्ख-बूह्टे ला करदियां न। बिहार च जीविका सैल्फ हैल्प ग्रुप दियां महिलां 75 लक्ख रुक्ख-बूह्टे लाने दा अभियान चला करदियां न। इ'नें महिलाएं दा मता ध्यान फल आह्ले बूह्टें पर ऐ, जेह्दे कन्नै औने आह्ले समें च औंदन बी कीती जाई सकै। साथियो, इस अभियान कन्नै जुड़ियै कोई बी व्यक्ति अपनी माता दे नांऽ पर रुक्ख-बूह्टा लाई सकदा ऐ। जेकर मां कन्नै ऐ, तां उ'नेंगी कन्नै लेइयै तुस रुक्ख-बूह्टा लाई सकदे ओ। नेईं ते उं'दी तस्वीर कन्नै लेइयै तुस इस अभियान दा हिस्सा बनी सकदे ओ। बूह्टे दे कन्नै तुस अपनी सैल्फी बी mygov.in पर पोस्ट करी सकदे ओ। मां साढ़े सभनें लेई जो करदी ऐ, अस ओह्दा कर्ज कदें निं चुकाई सकदे। पर इक पेड़ मां दे नांऽ लाइयै अस उं'दी मजूदगी गी म्हेशा लेई जीवंत बनाई सकने आं। मेरे प्यारे देशवासियो, तुसें सभनें लोकें बचपन च गौरैया जां स्पैरो गी अपने घरै दी छत्त पर दरख्तें पर चैह्कदे होई पक्क गै दिक्खेआ होग। गौरैया गी तमिल ते मलयालम च कुरुवी, तेलुगु च पिचुक्का ते कन्नड़ा च गुब्बी दे नांऽ कन्नै जानेआ जंदा ऐ। हर भाशा, संस्कृति च गौरैया गी लेइयै किस्से-क्हानी सनाए जंदे न। साढ़े आलै-दुआलै जैविक बन्न-सबन्नता गी बनाई रक्खने च गौरैया दा इक बड़ा म्हत्तवपूर्ण जोगदान होंदा ऐ। पर अज्ज शैह्रें च बड़ी मुश्कलें गौरैया नजरी औंदी ऐ। बधदे शैह्रीकरण दी वजह करी गौरैया साढ़े शा दूर चली गेई ऐ। अज्जै दी पीढ़ी दे ऐसे बड़े सारे बच्चे न जि'नें गौरैया गी छड़ा तस्वीरें च जां वीडियो च दिक्खेआ ऐ। ऐसे बच्चें दे जीवन च इस प्यारे पक्षी दी वापसी लेई किश अनोखे जतन होआ करदे न। चेन्नई दे कुडुगल ट्रस्ट ने गौरैया दी आबादी बधाने आस्तै स्कूल दे बच्चें गी अपने अभियान च शामल कीता ऐ। संस्थान दे लोक स्कूलें च जाइयै बच्चें गी दसदे न जे गौरैया रोजमर्रा दे जीवन च किन्नी म्हत्तवपूर्ण ऐ। एह् संस्थान बच्चें गी गौरैया दा आह्लड़ा बनाने दी सिखलाई दिंदे न। एह्दे लेई संस्थान दे लोकें बच्चें गी लकड़ी दा इक लौह्का जनेहा घर बनाना सखाया। एह्दे च गौरैया दे रौह्ने, खाने दा इंतजाम कीता। एह् ऐसे घर होंदे न जि'नेंगी कुसै बी इमारत दी बाह्रली कंधै पर जां दरख्तै पर लाया जाई सकदा ऐ। बच्चें इस अभियान च जोश दे कन्नै हिस्सा लैता ते गौरैया आस्तै बड़ी मती गिनतरी च आह्लड़े बनाना शुरू करी दित्ता। पिछले 4 ब'रें च संस्था ने गौरैया आस्तै ऐसे 10,000 आह्लड़े त्यार कीते न। कुड्डूगल ट्रस्ट दी इस पैह्लकदमी करी आले-दुआले दे इलाके च गौरैया दी अबादी बधना शुरू होई गेई ऐ। तुस बी अपने आलै-दुआलै ऐसे जतन करगेओ तां पक्क गै गौरैया फ्ही साढ़े जीवन दा हिस्सा बनी जाग। साथियो, कर्नाटका दे मैसूरू दी इक संस्था ने बच्चें लेई अर्ली बर्ड नांऽ दा अभियान शुरू कीता ऐ। एह् संस्था बच्चें गी परिंदें दे बारे च दस्सने लेई खास किस्मै दी लाइब्रेरी चलांदी ऐ। इन्ना गै नेईं, बच्चें च कुदरत दे प्रति जिम्मेदारी दी भावना पैदा करने लेई नेचर एजुकेशन किट त्यार कीता ऐ। इस किट च बच्चें आस्तै क्हानियें दियां कताबां, गेम्स, एक्टिविटी शीटां ते जिगसा पजल न। एह् संस्था शैह्रै दे बच्चें गी ग्राएं च लेइयै जंदी ऐ ते उ'नेंगी परिंदें दे बारे च दसदी ऐ। इस संस्था दे जतनें दी बजह करी बच्चे परिंदें दियें नेकां प्रजातियें गी पन्छानन लगी पे न। मन की बात दे श्रोता बी इस चाल्ली दे जतनें कन्नै बच्चें च अपने आलै-दुआलै दिक्खने, समझने दा बक्खरा नजरिया विकसित करी सकदे न। मेरे प्यारे देशवासियो, तुसें दिक्खेआ होग, जि'यां गै कोई आखदा ऐ सरकारी दफ्तर, तां तुं'दे मनै च फाइलें दे ढेर दी तस्वीर बनी जंदी ऐ। तुसें फिल्में च बी ऐसा गै किश दिक्खेआ होग। सरकारी दफ्तरें च इ'नें फाइलें दे ढेर पर किन्ने गै मजाक बनदे रौंह्दे न, किन्नी गै क्हानियां लिखी जाई चुकी दियां न। केईं ब'रें तगर एह् फाइलां दफ्तर च पेदे-पेदे धूड़ कन्नै भरोची जंदियां हियां, उत्थै गंदगी होन लगी पौंदी ही। ऐसी द्हाके परानी फाइलें ते कबाड़ गी हटाने आस्तै इक खास स्वच्छता अभियान चलाया गेआ। तुसें गी एह् जानियै खुशी होग जे सरकारी मैह्कमे च इस अभियान दे अनोखे नतीजे सामनै आए न। साफ-सफाई कन्नै दफ्तरै च बड़ी जगह खाल्ली होई गेई ऐ। एह्दे कन्नै दफ्तर च कम्म करने आह्लें च इक मालकी दी भावना बी I ऐ। अपने कम्म करने आह्ली जगह गी साफ-सुथरा रक्खने दी गंभीरता बी उं'दे अंदर आई ऐ। साथियो, तुसें अक्सर बड्डे बजुर्गें गी एह् आखदे सुने दा होग जे जित्थै साफ-सफाई होंदी ऐ, उत्थै लक्ष्मी जी दा वास होंदा ऐ। साढ़े इत्थै कचरे थमां कंचन दा विचार बड़ा पराना ऐ। देशै दे केईं हिस्सें च युवा बेकार समझी जाने आह्ली चीजें गी लेइयै कचरे थमां कंचन बना करदे न। केईं चाल्ली दे इनोवेशन करा करदे न। एह्दे राहें ओह् पैसे कमा करदे न, रोजगार दे साधन विकसित करा करदे न। एह् युवा अपने जतनें कन्नै टिकाऊ जीवन शैली गी बी बढ़ावा देआ करदे न। मुंबई दियें द'ऊं धियें दी एह् कोशश वाकई बड़ी प्रेरणा देने आह्ली ऐ। अक्षरा ते प्रकृति नांऽ दियां एह् द'ऊं धियां कतरन थमां फैशन दा सम्यान बना करदियां न। तुस बी जानदे ओ, टल्लें दी कटाई-सलाई दे दरान जेह्ड़ी कतरन निकलदी ऐ, इसी बेकार समझियै सुट्टी दित्ता जंदा ऐ। अक्षरा ते प्रकृति दी टीम उकड़े टल्लें दे कचरें गी फैशन उत्पाद च बदलदी ऐ। कतरन कन्नै बनी दियां टोपियां, बैग हत्थो-हत्थ बिका बी करदे न। साथियो, साफ-सफाई गी लेइयै यूपी दे कानपुर च बी खरी पैह्ल होआ करदी ऐ। इत्थै किश लोक रोज बडलै मार्निंग वाक पर निकलदे न ते गंगा दे घाटें पर फैले दे प्लास्टिक ते होर कचरे गी चुक्की लैंदे न। इस समूह गी कानपुर प्लॉगर्स ग्रुप नांऽ दित्ता गेआ ऐ। इस मुहिम दी शुरुआत किश दोस्तें मिलियै कीती ही। बल्लें-बल्लें एह् जनभागीदारी दा बड्डा अभियान बनी गेआ। शैह्रै दे केईं लोक एह्दे कन्नै जुड़ी गे न। एह्दे सदस्य हून हट्टियें ते घरें थमां बी कचरा चुक्कन लगी पेदे न। इस कचरे कन्नै रीसाइकल प्लांट च ट्री गार्ड त्यार कीते जंदे न, यानी इस समूह दे लोक कचरे थमां बने दे ट्री गार्ड कन्नै बूह्टें दी सुरक्षा बी करदे न। साथियो, लौह्के-लौह्के जतनें कन्नै कि'यां बड्डी कामयाबी थ्होंदी ऐ, एह्दी इक मिसाल असम दी इतिशा बी ऐ। इतिशा दी पढ़ाई-लखाई दिल्ली ते पुणे च होई दी ऐ। इतिशा कारपोरेट दुनिया दी चमक-दमक छोड़ियै अरुणाचल दी सांगती घाटी गी साफ बनाने च जुटी दियां न। सैलानियें दी वजह करी उत्थै बड़ा प्लास्टिक कचरा जमा होन लगी पेदा हा। उत्थै दी नदी, जेह्ड़ी कदें साफ ही, ओह् प्लास्टिक कचरे दी वजह करी प्रदूशत होई गेदी ही। इसी साफ करने लेई इतिशा मकामी लोकें कन्नै मिलियै कम्म करा करदी ऐ। उं'दे समूह दे लोक उत्थै औने आह्ले सैलानियें गी जागरूक करदे न ते प्लास्टिक कचरे गी किट्ठा करने लेई पूरी घाटी च बांस कन्नै बने दे कूड़ेदान लांदे न। साथियो, ऐसे जतनें कन्नै भारत दे स्वच्छता अभियान गी रफ्तार थ्होंदी ऐ। एह् लगातार चलदे रौह्ने आह्ला अभियान ऐ। तुं'दे आलै-दुआलै बी ऐसा पक्क गै होंदा होग। तुस मिगी ऐसे जतनें दे बारे च पक्क गै लिखदे र'वो। साथियो, मन की बात दे इस एपिसोड च फिलहाल इन्ना गै। मिगी ते पूरे म्हीनै तुं'दी प्रतिक्रिया, चिट्ठियें ते सुझाएं दा बड़ा इंतजार रौंह्दा ऐ। हर म्हीनै औने आह्ले तुं'दे संदेश मिगी होर बेहतर करने दी प्रेरणा दिंदे न। अगले म्हीनै अस फ्ही मिलगे मन की बात दे इक होर अंक च, देश ते देशवासियें गी नमीं उपलब्धियें दे कन्नै। तदूं तक्कर लेई तुसें सभनें देशवासियें गी मेरियां मतियां-मतियां शुभकामनां। मता-मता धन्नवाद।